चाहिए बनाना। और परमात्मा की दया तै सब ठीक ठाक होगी। फिर सुबह का टाइम है और मैं बनाऊँ कढ़ी। कई दिन हो गए सब्जी सब्जी खाते। तो मेरा तेल गर्म हो गया, मैंने जीरा डाल दिया है। अब इसमें मैं थोड़ी मेथी, साबुत मेथी भी डाल दूँगी। और ये मैंने प्याज डाल दिया है। हम अलग से तड़का नहीं लगाते कढ़ी में। रुक जा एक मिनट। मैंने छोंक लगा दिया, ये मेरे प्याज भुनने लाग रहे हैं। और ये मैंने इसमें इतना हल्दी, नमक, मिर्ची इसमें डाल दूँ, ये घोल तैयार कर रखा है। और फिर इसमें मैं थोड़ी कस्तूरी मेथी और डालूँगी। ये मैंने थोड़ी सी कस्तूरी मेथी डाल दी है। और जब फिर मैं इसमें ये डाल दूँगी सारा घोल तैयार करके। ये मेरा प्याज हो जाएंगे जब, ये मेरे प्याज भुनने लाग रहे हैं, छोंक मेरा तैयार होने लग रहा है। फिर मैं इसने आरे पर अंदर ही धरूंगी। फिर आरे सुलगण लाग रहा है। छोंक मेरा तैयार हो गया है। ये इसमें मैं ये घोल डाल दूंगी, नमक मिर्च सारा मसाले तक के, ज़्यादा मसाले तक के नून मिर्च इसमें डाल दिया है। ये इसने मैं बेबे आरे पर धर दूंगी रंधनी। और फिर मिल लेंगे बनने के बाद, दिखाते हैं कैसी बनी हमारी कढ़ी। तुम भी खा लियो। इसने मैं आरे पर रखा हूँ। और आ गया मेरा सिलग, इस पे रख दूंगी, इस पे इतना खदका लाग जाएगा, इस पे धरी रहेगी। चावल बनाऊंगी थोड़े से। दादा की तो रोटी बनानी पड़ेगी, दादा चावल खाया नहीं करे, दादी सै नहीं। हम तीनों अपने, तीन जने अपने चावल बना लेंगे और के रोटी। धो के इसने भी आरे पे धर दूंगी बेबे। गैस की तो बात लुट रहे हैं हम आजकल, ज्यादा ज्यादा खत्म करते हैं। तो इसने भी धो के एक गिलास चावल थे, दो गिलास पानी घाल के। गिलास लिया, गिलास लिया। चावल थे। और ये भी ना मैं आरे पर रख देंगे बेबे। और कढ़ी बन गई है मेरी। ये चावलां ने मैं सारे पे रख देंगे, इतने ये बन जाएंगे। बेबे, खाना बनकर तैयार हो गया है। कढ़ी, चावल, लस्सी, रोटी, थोड़ा सा मीठा है। आप लोग भी खा लो, खाने में स्वाद आने वाला है, गर्मा गर्म खाना है, खा लो। और तुम्हारा सारा ने खा ली है, दादा खाण लाग रहा है, मैं भी अपने घाल के ले आई हूँ। और तो आप लोग भी खा लो बेबे, खाने की करें शुरुआत। हमारी भैंस खुलने जाने की तैयारी में हो रही है बेबे। भैंसा ने ले जाएगा भी इसका पापा। ये बूढ़ी तो भैंस, एक दो माँ बेटी तड़ बंधा है और एक दो परे न बंधा है। इसका पापा ही पानी प्या के ल्याओगा। धार धूर काढ़ ली है। इब सांझ का टाइम है, सांझ का पानी घरा नहीं प्या कर, जोहड़ पौड़े तो आंड्या हुआ ये। और या जोटड़ी है हमारी, या इसकी पाछे इसकी माँ है, या ब्यात आ रही है, कद्दो भी इसकी डिलीवरी होण आली है। देखो, एक दिन में ब्या जाएगी या। दूसरी भैंस उड़ै है, उननै भी खोलूंगा घेर में। ये भी इननै खोलूंगा उड़ै तै। ये कटड़ी तो छोटी अड़ै रहा करै, इसकी माँ नै खोलूंगा। पाणी पी आऊंगी, ये भी धार दूं, हांड आऊंगी। ग्वाली है म्हारी भावी झोटी है म्हारी। भैंस दूध दे है, वा दूसरी ब्यावैगी, दो अड़ै रह गई घर पर। ये चल पड़े हैं, इनको टाटा बाय बाय कर दें अब।